वालेकुम। आज हम आपको बताने वाले हैं कुछ जो लोग हैं वो थोड़ा सा चार पैसे आने की वजह से अपने आप को कुछ समझने लग जाते हैं। वो अपने आप में नहीं रहते, वो फूले नहीं समाते। तो ऐसे नहीं करना चाहिए। ऐसे लोग गुब्बारे की तरह होते हैं, हवा जब निकल जाए तो बाकी जो ढांचा है वो भी बिल्कुल नहीफ सा बच जाता है। तो अपनी औकात को याद रखना चाहिए, क्या हैं क्या कुछ हैं ये भी याद रखना चाहिए, और ये भी याद रखना चाहिए कि हमसे ऊपर भी कोई है। तो ऐसी चीज़ें हमेशा याद रखें, हमेशा इन चीज़ों का ध्यान रखें, तो फिर आजिज़ी पैदा होगी, इनकिसारी पैदा होगी। तो आज हम बात करने वाले हैं हकीम शहजाद उर्फ जो लोहा पहाड़ साहब हैं। वो लोहा पहाड़ साहब के साथ साथ और भी बहुत सी खसूसियात के मालिक हैं, हामिल हैं। इनमें एक खसूसियात उनकी जो है वो शोखी है, फूट मारते हैं और कुछ नहीं है। उन्होंने लोगों से तो चलो जैसे कैसे लूट मार करके जैसे भी उन्होंने माल शाल बना लिया है थोड़ा बहुत, लेकिन उनको लोगों की इज़्ज़त को महफूज रखना चाहिए। चलो उन्होंने अपनी पक्की माजून वगैरह बेच के, क्योंकि आजकल जो ट्रेंड चला हुआ है पाकिस्तान में, जिस्मानी कमज़ोरी या जो भी है, तो लोग आजकल की यूथ स्पेशली परेशान है और देखा देखी के पाकिस्तानी महर हैं। एक ने जो रंग पहना होता है दूसरा भी सुबह वही रंग पहने खड़ा होता है। तो ये देखा देखी के महर हैं पाकिस्तानी अवाम। तो देखा देखी भी है, यूथ जो है पाकिस्तान की वो ऐसे ही करती है। यूथ के साथ साथ जो मिडिल एज हैं या ओल्ड एज हैं वो भी किसी से पीछे नहीं है, कम नहीं है। उन्होंने भी खूब जो है वो पैसे बनवाए हैं हकीम साहब के। अब हकीम साहब के पास पैसे आ गए, हकीम साहब ने कोई कार वगैरह ले ली, वीगो डाला ले लिया। अब हकीम साहब अपने आप को आइंदा के लिए एमपी समझने लग गए, भी मैं आइंदा के लिए एमपी हूँ। पता नहीं मुख्तलिफ वीडियोज़ में वो लोगों को पैसे देते हुए नज़र आते हैं। ये खुदा बेहतर जानता है कि वो पैसे देने के बाद ले लेते हैं या उन्हीं के पास ही रहते हैं, ये तो खुदा जानता है। बहरहाल मुख्तलिफ जो चीज़ें हैं उनकी वीडियोज़ में हमने देखी हैं कि वो इमदाद भी करते हैं, घर बनवाने का वादा भी करते हैं, जो भी है। बहरकैफ सबसे ज़्यादा जो इम्पोर्टेंट चीज़ है वो है सेल्फ़ रिस्पेक्ट और इज़्ज़त नफ्स। तो जब हम किसी की इज़्ज़त नहीं करेंगे तो फिर उसको हम अपने ज़ाती तौर पे रखेंगे, फिर भी चलें बात समझ में आती है, चलो गली मोहल्ले ने सुन लिया। जब हम सोशल मीडिया का इस्तेमाल करके दूसरों की इज़्ज़त उछालेंगे या दूसरों पे हम बात करेंगे तो फिर काम ख़राब होगा। तो जो जिस तरह से उन्होंने कोई वाक़या एक हुआ है उस पे अपने कमेंट्स पास किए हैं, अपनी जो अहमकाना राय है वो दी है, वो इंतहाई शर्मनाक और जो है अक्ल से फारिग वो राय है। ऐसी राय नहीं देनी चाहिए थी, लेकिन वो एक तरफ तो अपना वीगो डाला देखते हैं, एक तरफ वो अपना कैमरा मैन देखते हैं, तो दूसरी तरफ वो ये देखते हैं कि उन्होंने काफ़ी पैसा भी जमा कर लिया है। तो ये सारी चीज़ें देखने के बावजूद उनको ये ज़रा भी
خیال نہیں آیا کہ میں جو لفظ استعمال کر رہا ہوں پھر میں اس کو سوشل میڈیا پہ پوسٹ کر رہا ہوں، تو ایسی چیزیں اچھی نہیں ہیں۔ تو پھر یقیناً قانون حرکت میں آیا اور حکیم صاحب جو ہیں وہ مہمان ہیں حوالات کے۔ اب دیکھیں جی قانون اس پہ اپنا کتنا ایک جو ہے وہ سزا جزا کا تعین کرتا ہے، اس پہ کیا ہوگا کیا نہیں ہوگا، بارکیف یہ ہم قانون پہ چھوڑتے ہیں، قانون جانے، عدالتیں جانے، اور جو بھی ہوگا بہتر ہوگا۔ بات کرنے کا مقصد یہ ہے کہ اگر ہم اس طرح کا کوئی معاملہ ہے تو ہمیں چاہیے کہ جب ہم یہ چاہتے ہیں کہ ہماری عزت پہ کوئی بات نہ کرے تو ہمیں بھی کوئی حق نہیں ہے کہ ہم کسی کی عزت پہ بات کریں۔ تو میرے تمام جو ویورز ہیں ان سے گزارش ہے کہ سیلف رسپیکٹ ہر کسی کی پاک ہے، ہر کسی کی عزت کریں، اپنی بھی عزت کروائیں۔ تو انہی گزارشات کے ساتھ آپ تمام سامعین اور ناظرین جہاں کہیں بھی ہمیں دیکھ رہے ہیں، ہمیں سن رہے ہیں، تو ہمارا یہ میسج آپ تمام کے لیے ہے۔ اپنی رائے کا، قیمتی رائے کا ہمیں لازمی اس کے بارے میں آپ نے ہمیں بتانا ہے کہ ہماری یہ جو ہیں حقیر سی باتیں آپ کو کیسی لگی ہیں، ان کے بارے میں آپ نے کمنٹس میں ہمیں ضرور بتانا ہے۔ آج ہم آپ کو یہ چیزیں دکھا رہے ہیں کہ یہ اصل میں کیا چیزیں ہیں، یہ آپ دیکھ سکتے ہیں یہ، اور اس کو بھی دیکھ لیں، یہ چیز ہے۔ تو آپ اس میں بھی فرق بتائیں گے بھئی ان 3 سٹیپس میں اور اس ایک سٹیپ میں کیا فرق ہے، کیپیسٹی کس کی زیادہ ہے؟ کمنٹس میں آپ نے ہمیں ضرور بتانا ہے، اور ہم آپ کے قیمتی کمنٹس کا انتظار رکھیں گے۔ چینل کو سبسکرائب کرنا ہے، ویڈیوز کو لائک اور شیئر کرنا ہے، اور ہمیں اپنی قیمتی رائے سے ضرور آگاہ کرنا ہے۔ اور اگر حکیم صاحب کل کلاں کو یا جب بھی کبھی ہماری یہ ویڈیو دیکھتے ہیں تو اگر ان کو میری کوئی بات بری لگی ہے تو تہہ دل سے میں معذرت خواہ ہوں ان سے۔ وہ ہمارے بڑے بھائی ہیں، جو بھی ہیں جیسے بھی ہیں ہمارے بڑے بھائی ہیں، ان سے ہمیں کوئی گلہ نہیں ہے۔ ان کے جو انہوں نے جو کسی کی عزت کے متعلق بات کی ہے اس سے ہمیں گلہ ہے، تو سدھارنا چاہیے اس کو۔ اور حکیم صاحب کی اللہ تعالیٰ لمبی زندگی فرمائے، ہم تمام کی لمبی زندگی فرمائے۔ آپ جہاں بھی رہیں خوش رہیں، سلامت رہیں۔ ملتے ہیں نیکسٹ ولاگ میں۔ اللہ حافظ۔